लाज़वी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं सेवण गोल्डन चौक वटि पवर ऐं जिसकाणी बिरादरीअ जी ॿिनि धुरिन में संगावती मामले तां जेड़ो फायरिंग गोली लॻणु सबबि जिसकानी बिरादरीअ जो हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे इन हवाले सां वधीक अपडेट वठण लाइ टेलीफोन लाइन ते असां सां गॾु मौजूदु आहे शकील अहमद चन्ना जी शकील अपडेट कजो जी बिल्कुलु हीउ वाकियो जेको आहे जसकाणी ऐं पंवर बिरादरी जे संगावतीअ जे, संगा जे मामले तां पेश आयो आहे पंवर बिरादरी जे तरफ़ां जेको आहे गोल्डन चौंक वटि जेको आहे जसकाणी बिरादरी जो सतटीह साल नौजवान रजब अली जसकाणी खे जेको आहे पंवर बिरादरी जे, जे तरफ़ां पिस्तौल जा फायर करे कर ज़ख़्मी कयो वियो ज़ख़्मी जसकाणी बिरादरी जो ज़ख़्मी रजब अली जसकाणी जंहिंखे ज़ख़्मी हालति में सैद अब्दुला शाह इंस्टिट्यूट ऑफ मेडिकल साइंस में बि मुंतकिल जिते हुन जी, जी तिबी इमदाद जारी आहे जॾहिं ज़ख़्मी रजूब अली जसकाणी सां असांजी ॻाल्हि ॿोल थी त हुन मीडिया ऐं सहाफ़ सां इंसा ॻाल्हाईंदे इहो ॿुधायो त हीउ मामिलो जेको आहे संगाबंदी ई तां थियो मामिलो जेको कोर्ट में बि हलंदड़ हो जज साहबु जेको आहे इन जो फ़ैसिलो फेवर में कयो पर उन जे बावजूदि जेको बिरादरी जा माण्हू जा जार जा आहिनि मुंहिंजे दुकान ते अची करे मूंसां विड़िया आहिनि ऐं मूं पिस्तौल जा सिधा फायर कया आहिनि जंहिंजे जे करे मूंखे जेको आहे टंग में गोली लॻी वधीक हुन साफ़िन सां ॻाल्हाईंदे इहो बि ॿुधायो त जेके पंवर बिरादरी जा शख़्स जेके जहिड़ो जे करणु आया जंहिं पिस्तौल जा फायर कया उन्हनि में हुन ॿुधायो त जवाबदारु मोहम्मद असलम पुटु दोदो ख़ान पंवर आहे वेठल कची आबादी में आहे हुननि ॿुधायो त हीउ जेको तकरारु आहे संगाबंदी त हली रहियो आहे जज साहब बि हिन जो फ़ैसिलो पर पोइ बि जेको पंवर बिरादरी जा शख़्स चारि ॼणा अची करे जेको दुकान ते हुननि फायर कया आहिनि नतीजे में हुन ॿुधायो त मूंखे टंग जे अंदरि गोली लॻी आहे त पुलिस जेका आहे का बि कारवाई नथी करे पुलिस हिन महिल ताईं जेको आहे जवाबदारनि खे अञा ताईं गिरफ़्तार न कयो आहे त उन हुकूमत खां इहो मुतालबो कयो आहे त महिरबानी करे असां सां जेको आहे इंसाफ़ु कयो ग़रीब माण्हू आहियूं उहो जवाबदार आहिनि बास त हुननि हुकूमत खां इहो मुतालबो कयो आहे त सिंध पुलिस खां इहो मुतालबो कयो आहे त फौरन जेको आहे उन्हनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे, करे खां करी जेका आहे सज़ा ॾिनी वञे जी